जॾहिं जॾहिं सिंध धरतीअ ते मींहुं कड़ी पवे थी त उतां जा शाइर सुरसारंग ॻाए पंहिंजे महबूब खे यादि कनि था। सुरसारंग मींहुं ऐं वसकारे जो राग। अचो त लतीफ़ जे सुरसारंग जे दास्तान पहिरीं खे गॾिजी पढ़ूं। आगमियो आहे लॻपस लतीफ़ चए, वठो मींहुं वॾफड़ो कढो धड़क आहे, छन छॾे पट पओ समर संभाए, वेहो मल आहे आसरो अल्लाह मां। आगमियो आहे लॻपस लतीफ़ चए, पलर जे पालोट सी पटन झलिया पाह, वाहिद वॾाई कया मथे गसन गाह, सांगियन वरिया साह उठन आब अगूंब। आगम ईन अंग चेहड़ो पसण पिरीअ जो, सेणन रीअ सैयद चए रूह न रचन रंग, सहसे थिया सारंग जानी आयो जूए। जानी आयो जूए में थियो कल्ब करार, वहलो विचाई वियो करे गम गुज़ार, निज़ारो निर्वार पी पसायो पंहिंजो। उबूं ककर कढड़ियूं उतर ॾे आहीं, करे आगम आयूं मुंद न मटाए, मथां लोक लतीफ़ चए गूंदर गवाए, पलर प्यारीन उञन आब गूंदरो। अॼु पिण उतर पार ॾे ककर थो करे, वसायो वाटड़ियनि ते थो ख़ालिक खंड भरे, पासारिया परे सांगम वञनि सुपिरी। अॼु पिण उतर पार ॾे ताड़े की तव्हां, हारियनि हर संभाया सरहा थिया संघार, अॼु पिण मुंहिंजे यार वसण जा वेस कया। अॼु पिण उतर पार ॾे ककरियूं कारियूं, वसे थो वॾफड़ो टहकनि थियूं टारियूं, लथियनि लुख लतीफ़ चए ढायूं टासारियूं, भिॼंदियूं भटारियूं वरी वथाण आयूं। अॼु पिण उतर पार ॾे ककर की चोटी, मुंदाए ते मींहं जी खिवण न खोटी, आओ लालन मोटी घोरिया रुसण ॾींहड़ा। अॼु पिण उतर पार ॾे कारा ककर केस, विजूं वसण आयूं करे लाल लबेस, पिरीं जे परदेस मूंखे मींहं मेड़िया। अॼु पिण उतर पार ॾे ककर कयाई, मुंदाइतन मींहनि जी रुत न रोकियाई, पलर पलटियाई घणा सांगियन सुख थिया। अॼु पिण उमीदूं आगम संधियूं उभ में, सावण पसी सरतियूं सजण सारियो मुंहुं, आऊं आसाइती आहियां मां न भॼाए मुंहुं, घर त घुरिजी तूं मुंद मिड़ियई मींहं जी। अॼु पिण उतर पार ॾे ककर थो करे, रोज़े पाक रसूल जे पलटियो पट भरे, विजन साण वरे त सघारनि सुख थी। अॼु पिण उतर पार ॾे ककर थो करे, वसियो से भरे जे डर ॾींहंनि खायां, उतरां थी आयूं करे हकल हो, भरे तल तरायूं जोड़े हलियूं जोड़, पसो जा पटनि में खथूरीअ ख़ुशबू, अची रूबरू उठियूं रोज़े तां रसूल, रोज़े तां रसूल जे कयो विजड़ियनि वारो, भरियाऊं भेर पई नज़र सी नारो, हादी भर हुकुम सी ही तड़ तासियारो, निर्मल नज़ारो पी पसायो पंहिंजो। पी पसायो पंहिंजो निज़ारो नागाह, लथो कट कुलूब तां थी विरूहण वाह, उमीदूं अरवाह पी पसंदे पुनियूं, विॼूं वसण आयूं सारंग सींगारे,
उनिया लख लतीफ़ चए पलर प्यारे, विजणियन वारे खणी काबे ते करन आया। वसी तॾहिं वस मुंद मिड़ोई मींहं जी, खटरनि खेटा छॾिया जे मिड़ियूं थे मस, गाबा मथे गस ॾुख न कंदा डुबरा। वसण अखणियनि जीअं जे हूंद सिखिए मींहं, त हूंद रातो ॾींहं बसि बूंदियूं न करी। ककर मंझि कपार जुड़ नेणो न लहे, जहिड़ा मुंहिंजा सुकरी तेड़ा मेघ मलार। खण अखियूं खिल यार वञनि सूर संधा कर, जुड़ नेणो न लहे ककर हूं न हूं। सारियो सुपरियनि खे लुड़क गलनि ते पूं, से मर रोयो रोन जिन मुसाफ़िर सुपरी। गाम गुंदीअ गंज अबर में उहा थियो, पसी पर पिरियनि जी दूर थिया सभु ॾंज। शाल वसंदो संज आशिक ते ओहीड़ा करे, उठो ओहीड़ा करे आशिक मथे अॼु। दूर डुकारिया भॼ मींहं मुंहुं ॾेखारियो, अंगण ताज़ी ॿहर कुंडियूं पखा पट सुहन। सुरही सेज पासे पिरी मर पिया मींहं वसन, असां ऐं पिरियनि शाल हून बराबरि ॾियणा। बर वठा तर वठा वठियूं तरायूं, पिरह जो पटनि ते कन विलोड़ा वायूं। मखण भरियनि हथड़ा संघारियूं सायूं, सारे ॾूंहनि साम्हूं ॿोलायूं रायूं। बानियूं ऐं बायूं पखी सुहन पंहिंजी, बर वठा थर वठा वठो जेसर मीर। आगम करे आयूं पायर भेरे पेर, लाथाऊं लतीफ़ चए वांडियनि मथां वेर। सरहा कयाऊं सेर सरहियूं संघारियूं थियूं, बर वठा थर वठा वठे कच्छ कनार। पोयाड़ पटनि ते ॾिस नायाऊं नार, सबाझे सतार लाथा ॾर्त ॾेहता। सारंग सार लहेज अल्लाह लॻ उञनि जी, पाणी पूज पटनि में अर्ज़ां अन्न करे। वतन वसाएज त संघारनि सुख थिए, सारंग खे सारीन माड़ू मर्ग मेहूं। आड़ियूं अबर आसरे ताड़ा तंवारी, सुपूं जे समुंड में नए सिज निहारी। पलर प्यारीन त संघारनि सुख थी, कांध म विकिण कुंडियूं धण सभोई धार। अभरियूं सभरियूं पंहिंजियूं ससियूं सभु संभार। बन छॾे छन पई वञे वलहारनि वार, त अचे अंगणा बहार सिरला कंदे सॾड़ा। सारंग खे सयो तोखे सयो न थिए, घुड़े थो गुमान में आयो की आयो। हारियनि लए हर हर जाइ में हादीअ हलायो, मता हीअं भायो त बादल आहे बस की। सारंग सींगारे विॼूं वसण आयूं, बरसी भटारी भरिया पट पुराण जा। सारंग सींगारे विॼूं वसण आयूं, मूंखे खिवण ख़ुशि कयो जा ककर में कारे। झुड़नि झूंगारे लाथम कट कुलूब ता। वाई मुंहिंजी सैयद सार लहंदो, मूंखे आहे उमीद अलाह में। सजदे पए सुपरिए ज़ारियूं ज़ोर करींदो, उम्मत कारण अहमद उत परमल पाक पिनंदो। सूर धकाव थींदो अखियूं सभु सिज कढंदो, मेड़ो थींदो मोमिनीअ उत मोहम्मद मिर मिलंदो। नफ़्सा नफ़्सी सभु को करे,
दाता दर डोड़ंदो, मोहत ॾींदुसि मोलो उत बदियूं बख़्शा ईंदो। मुंहिंजी सैयद सार लहंदो, मूंखे आहे उमीद अलाह में।